जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नए ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। मैं आए हूँ संगवारी हो अभी लक्ष्मी नगर बर्थडे पार्टी में, अभी बर्थडे मनाए बर आए हूँ संगवारी हो। तो अभी वही बर्थडे के तैयारी चलत संगवारी हो। अभी टाइम है 9 बजे तक बाहर में। ये तरफ है संगवारी पंडाल, अंदर में बर्थडे के तैयारी चलत है। पूरा तैयारी हो गया संगवारी हो, पूरा फुग्गा मन सब पूरा सज गे में। बर्थडे वो गर्ल बैठे संगवारी हो, देख सकते हो मेरे पूरा इस साइड। ये सब डांस बर प्लेट लगाए संगवारी हो, पूरा बॉक्स सब लड़की भी पूरा डीजे पूरा सिस्टम, पूरा बॉक्स सिस्टम, पूरा लाइटिंग वाला पूरा सेट हो संगवारी हो। यहाँ पे डांस करे बर देखो, लाइटिंग के साथ ही प्लेट लगाए संगवारी हो। बहुत ही अच्छा लगा संगवारी हो। चालू हुई तब बड़ा मजा आई संगवारी हो। ये तरफ कैटरिंग के खाना पीना के, ये सब फुग्गा उग्गा सब तैयारी चलत संगवारी हो। एती पूरा दे फुग्गा के तैयारी चलत संगवारी हो। और ये तरफ कैटरिंग के संगवारी हो, दो लाइन के लगा संगवारी हो, जबरदस्त लगा संगवारी हो, देख सकते हो। पूरा यहाँ से दो लाइन पूरा फुग्गा जबरदस्त बैलून पूरा लगा संगवारी हो, देख सकते हो। एती अब लाइटिंग चालू करत संगवारी हो। एती वीडियो कैमरा भी, वीडियो शूटिंग के तैयारी है संगवारी हो, वीडियो शूटिंग भी हुई साथ में। ए तरफ लाइटिंग, डीजे के साथ, प्लेट के साथ लाइटिंग सब चालू करत संगवारी हो। थोड़ा देर बाद साउंड चालू हो जी, अभी सेटिंग करत संगवारी हो, सेटिंग करत प्लेट में डांस वांस चाहिए सब है। तो सीता के बर्थडे है संगवारी हो, भांचा के गुड़िया के बर्थडे हरे। जबरदस्त पूरा लाइट उट मन सब चालू हो गए संगवारी हो। एमेर कितना अच्छा लगा, लाइट उटिंग मस्त लगा संगवारी हो। ये तरफ जबरदस्त लगा संगवारी हो। थोड़ा देर बाद लाइट बॉक्स चालू हो जी संगवारी। Birthday girl. Smile के साथ, ठीक है? हंसो, हंसो, हंसो। करो बोलूंगा ना तो आपको करना है, ठीक है? हाँ, ठीक, ठीक। आप आ रहे हो। ओके, बर्थडे गर्ल। ये बढ़िया सर। अब केक कटिंग के चलत संगवारी हो, तो मिसा गुड़िया है, केक कटिंग करही अब। अपन मम्मी पापा और दादा के साथ ही केक कटिंग करत संगवारी हो। तो मिसा देख सकते हो संगवारी हो, केक कटिंग चालू हो गया अब। Happy birthday to you, happy birthday to you. अपन दादी दादा अपन साथी संगवारी हो, देख सकते हो संगवारी हो आप मन ह। बर्थडे गर्ल बैठे संगवारी हो केक कटिंग करे बर अपन मम्मी पापा और दादा के साथ, देख सकते हो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। बर्थडे गर्ल कितना सुंदर लगत, क्यूट लगत संगवारी हो बर्थडे गर्ल। देख सकते हो संगवारी हो आप मन ह, कितना क्यूट लगत है बर्थडे गर्ल। तो मिसा साहू, एती पूरा फैमिली हे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, पूरा फैमिली संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। एती केक कटिंग कर दे संगवारी हो, पूरा परिवार एक साथ ही संगवारी हो। अब वीडियोग्राफर मन भी आए हैं, ए तरफ मैं भी हूँ संगवारी हो। और आए भी मोहित साहू डायरेक्टर, एन माही फिल्म के डायरेक्टर मोहित साहू जी भी आए संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। मोहित भैया भी खास मेहमान रहिसे बर्थडे पार्टी में, अभी फोटो शूट करवात मोहित भैया। बहुत अच्छा लगिस संगवारी हो, मोहित भैया भी आ गिस बर्थडे पार्टी में। तो अरे मोर साथ में भी सेल्फी मोहित भैया के साथ में। देख सकते हो पूरा परिवार एक साथ संगवारी हो। जबरदस्त गुब्बारा मन पूरा बैलून संगवारी हो, जबरदस्त लगे पूरा। बहुत अच्छा लगा संगवारी हो। बर्थडे के गर्ल देख सकते कैसे खड़े हे, और साथ में ओकर छोटे भाई भी हे। ए तरफ भांची मन तक फोटो खिंचात हे, भाभी हे, भांची हे, फोटो शूट करवात संगवारी हो। पूरा फैमिली आए संगवारी हो, तो फोटो शूट भी साथ में आप केक कटे के बाद फोटो शूट करवात जात संगवारी हो। अउ देखो छोटे बाबू जेकर छट्ठी, तेन ह कितना क्यूट लगत हे छोटे बाबू संगवारी हो। जबरदस्त सजावट बैलून देख सकत हो यहाँ से पूरा। एती डीजे लाइटिंग, जबरदस्त लाइटिंग चलत संगवारी हो, देख सकत हो अपन। बहुत ही सुंदर नजारा संगवारी हो। देख सकत हो अपन कितना क्यूट लगा छोटे बाबू हे ना। अउ एदे बर्थडे गर्ल डांस करत संगवारी हो, जबरदस्त डांस करत हे बर्थडे गर्ल तोमिशा। एदे अपन दादा उठाए ले, दादा साथ डांस करत हे बर्थडे गर्ल। देख सकत हो छोटे बहुत अपन भाई मन साथ डांस करत हे बर्थडे गर्ल। बहुत अच्छा लगा संगवारी हो। डांस करके स्टेप लगा रही संगवारी। एकर भी सब नाचत हे संगवारी हो, सब एंजॉय करत हे। बड़े वाला भांचा हे, बहुत ही जबरदस्त संगवारी हो। बहुत ही सुंदर लगा संगवारी। पूरा फैमिली सब डांस करत हे, पूरा जबरदस्त माहौल हे संगवारी हो। कि भांचा भी डांस करत हे, बड़े वाला भांचा हे। देख सकत हो कितना अच्छा लगा संगवारी हो। सब ला बुला बुला के लेगत जात भांची हे। देख सकत हो फैमिली पूरा डांस करत संगवारी हो। एती हमन हन संगवारी हो, एती मोर गुड़िया हे। जबरदस्त माहौल भी संगवारी हो। बड़े वाला बेटा हे, एती पूरा परिवार देख सकते हो। कैसे लगे संग?